रूमीअ जी औताक कालम वेचारा वाढोड़िया दुनिया जा दर दर मापे तोरा ऐं साहिमियूं सभई जॻहियुनि ते ॾिसण बाद आराम ऐं सुकून जे फुक़दान में ऐं ज़ख़्म ऐं फट फुरड़ियूं लॻल अंदर में ऊन्हा घाव कंहिंखे ॾेखारीनि ऐं इलाज किथां कराइनि। रूमीअ जी रिहाण वारनि वटि पहुचण खां सवाइ पटियूं ऐं पाहा केरु ॿधे। हाज़िक ऐं हकीम सभई वेज दुनिया वारा नाकारा थी विया। उते के अहिड़ा ओड़क मिलिया जेके ॾुख जी ॻाल्हिड़ी ॻोल्हे लभनि, चवण बिना चई ॾियनि दास्तान दिलि जे दर्दनि जो जेको कंहिं न सम्झो न कंहिं अहिड़ी तवजा कई जंहिंसां मिलजे सभु को पाण पियो पंहिंजे सूरनि में किंझे उहा किंझ किंझा ख़तमु न थिए। असीं अहिड़नि वाढोड़ियनि जे मुंहुं लॻूं जेके पटियूं सुझंदे ई ॿधी ॼाणीनि। उहा ई नियत नीह जी रूमियुनि जी औताक ते गहले वठी आई। पहुतासीं अहिड़ा मर्द ॾिठासीं जेके पुछनि पिया पिनीअ लाइ पर पासा न फेरायूं। उन्हनि वटि रातिड़ी रहण जो मज़ो ई निरालो। पाण पंहिंजो इलाज पिया कनि, कंहिंखे दांह ॾियणु सिखिया ई कोन्हनि। पेर पिथूं ऐं छाला छपरनि जा उन्हनि ते अखियुनि मां निकितल लुड़क लाड़ियो रखनि पिया ऐं चवनि पिया ऐं पेर आऊं अवां तां सदके जंहिं अहिड़ा पंध कराया, ही पाणी बि अवां मथां कुर्बान। ही दुनियावी ॾंभ कूड़नि ॾाढनि जूं तोहमतूं ऐं ज़माने साज़ शरारतूं छा सम्झ सनीहा के सजणे। हू लालची माल मता जा ऐं हवस हिर्स जा शौक़ीन ॿ टे टका ठाहिण लाइ त ओजागा कनि ऐं माण्हुनि जे अॻियां रोइनि ऐं रड़नि, पर मालिक जे अॻियां चालाकियूं ऐं कुल्ले बाज़ियूं हुननि ठगनि खे कीअं रास ईंदियूं। जीअं हिकु तपेदार तपे उन जी हद बंदी जो खातो करे जोड़ाइनि झंग में झूपड़ी किरोड़नि जी साब वई ॾार खाई त हमरा जो अंदर बि वियो ॾारू हणी। ज़हनी बीमारियुनि जे वर चढ़ी पहुतो वञी गिद्दू जे गुदाम में। उहा आहे दुनियावी ज़िंदगी। वरी ॿिए पासे रूमी जी रिहाण जिथे सीख वजूद में मच मचायो। न शौक़ सूरत जो न का हूरन जी हाम, बस पिरियां जे पार जी मिड़ई मिठाई। पिरियां जे पार जी मिड़ई मिठाई बस वाक़ुफ़ थियण उन ॾेह जो जिते अंदर जी आग हुजे। ख़बरूं वञी खरनि खे पवनि पोइ भले पिया खामनि। उन्हनि वाढोड़ियनि वटि वेहे त ॾिस वाट ते लाहे छॾींदा उहो शरबत प्यारींदा जेको सभु उञूं उझाए छॾींदो। न का लालच रहंदी न का नफ़रत तुंहिंजी भर में वसंदी। बस मोहब्बतूं ई मोहब्बतूं, दोस्तियूं हमदर्दियूं, अफ़साना निगारी, इश्क जे दरमान जे सभिनी दर्दनि जा मरहम, सॼी इंसानियत लाइ भलायूं ऐं भेरा। भलायूं ऐं भेरा कॾहिं कोन लहंदा ऐं झका थींदा। सैयद गुलाम हैदर शाह कलंदरी।